का कर, सब्सक्राइब कर, मजा ले। बस। दे दे बाबूजी, 2 रुपया, 4 रुपया, 5 रुपया, 10 रुपया, चरन्नी अटन्नी मत देना, नी चले ना। काम धाम करे के लाइक आदमी हन जी, तब ओल मांगत हन, दे देव। हाथ गोड़ हमर सबो बने हे जी, तब ओल मांगत हन, दे देव। अल्लाह के नाम में दे दे बाबा, भगवान तुम्हार भला करही जी, दे देव जी। मांगे बर आन जी, दे देव जी। दे दे बाबूजी, मांगत हन जी। 2 रुपया, 4 रुपया, 5 रुपया, 10 रुपया देवत जाव जी, दे देव जी, मांगत हन जी। दे दे बाबूजी, मांगे बर आन जी, दे देव जी। मांगत हन जी, दे देव, भगवान तुम्हार भला करही जी। अल्लाह के नाम में दे दे बाबा। अरे देवैया, दे दे जी। कैसे पैसा नहीं है मैडम? तू चीज बड़ी है मस्त, मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त, मस्त, तू चीज बड़ी है। दे देव ना जी, मांगत हन जी, दे देव जी। भगवान तुम्हार भला करही जी, दे दे बाबूजी। मांगे बर आन जी, दे देव जी। 50 रुपया से कम मत देबे ना। हाँ, नहीं, जा धर के जा। छोटे मोटे बर नीचे नहीं करों मैं। दे दे जी, दे दे बाप। हमें तेरी मोहब्बत का सहारा मिल गया होता, हमें तेरी मोहब्बत का सहारा मिल गया होता। अगर तूफान नहीं आता। दे देव ना जी, के पैसा के नोट हे? 2000 के? के पैसा काटना हे, तेला बता ना। हाँ, त दे ना, 1999 रुपया चिल्लर हम देबो ना। दे देव ना जी, मांगे बर आन जी। दे दे बाबूजी, मांगे। नहीं है पैसा? नहीं है? तुमसे मिली नजर के मेरे होश उड़ गए। आह, तुमसे मिली नजर के मेरे होश उड़ गए। आह, ऐसा हुआ असर, ऐसा हुआ असर। कस रे भिखमंगा, तेहा भीख मांगथस कि अवैया जवैया ला लाइन मारथस रे? दुनों आधा आधा। आधा आधा कथे बिया? जवान आदमी कहूँ कर जातिस, काम करतिस, भीख मांगत हस तो शरम नहीं लागे रे? पहिली पहिली लागे ना। वाह। फेर अब तो पक्का एक्सपीरियंस हो गे हे। दे दो बाबूजी, अल्लाह के नाम। चुप। तोला शरम नहीं लागे त नहीं लागे, फेर भगवान के नाम ला काबर बदनाम करथस रे? अल्लाह के नाम में दे दे बाबूजी, भगवान के नाम में दे दे बाबूजी। त ले ना, तोरे नाम में दे दे ना। नाम में दे दे कथे हो। दे दे न बाबूजी, मैं बहुत लाचार हों जी। ते तो सबो डहर ले बने दिखथस रे, फेर कते डहर ले लाचार हस? मैं अपन आदत से लाचार हों ना जी। अरे आदत वाले, सांगर मोंगर जांगर दिखत हे बिहा। कहूँ कर जातिस, काम करतिस, ते निकल गे कटोरा ल धर के गली गली भीख मांगे बर। त भीख मांगे बर गली गली नी किंजरहूँ, त कोनो कर दुकान खोल के बइठ जांव का? अउ दुकान खोले म कते मोला भीख दिही? अरे भाई, ए बाजार ले ओ बाजार, ए दुकान ले ओ दुकान, ए पारा ले ओ पारा, ए मोहाटी ले ओ मोहाटी, जब तक नी किंजरहूँ, कोन मोला भीख दिही देन बाबूजी? वइसन में तोला कतनो मन भीख देत होही रे, कतको मन नइ देत होही, कतनो मन गारी देत होही बेटा, अउ कतनो मन मार घलो देत होही रे। त जेकर कर जेन जिनिस रही तेला दिही का? कहे के मतलब ते मार घलो खाथस। खाथन। तब ले शरम नइ लागिस रे। त जेकर शरम तेकर फूटे करम। मने तोला शरम लागबे नइ करे। त 20 परत के होगे, शरम नइ लागे, शरम नइ लागे, शरम नइ लागे। अब धंधा म का शरम करना जी? अच्छा, ए तुंहर धंधा आय? पुश्तैनी बिजनेस आय। हमर ददा के ददा भीख मांगत रहिस, हमर ददा भीख मांगत रहिस, हम भीख मांगत हन, हमर बेटा भीख मांगत हे, अउ ओकरो बेटा आही तो न भीख मांगही देन बाबूजी। वइसन में तुमन हा खानदानी भीख मांगव का रे? त इतना गिरा के घला मत बोलो ना, हम इज्जतदार भीख मंगा हरन, हमर संग जरा इज्जत के संग पेश आओ। चुप रे, भीख मंगा का इज्जत रे? त ले जी, हमला इज्जत नहीं चाही, पैसा चाही, निकाल 5 रुपया। 5 रुपया? 5 रुपया का, मैं हा तोला 2 लाख दे दूं रे। दे ना ता। फेर 2 लाख ला कइसे करबे? कार लेबो ना। मैं हा 2 लाख दूं, तेकर ते कार लेबे? कार लेबो। अब कार ला कइसे करबे? भीख मांगे ल जाबो ना। बाप रे, ते कार में भीख मांगे ल जाबे? तब जी। फेर भीख मांगे नइ छोड़ो का? अपन औकात ला कोन छोड़ही ता? वइसन में तोला 2 लाख देस घलो कोई मतलब नइ हे रे। अरे मोला मालूम हे ते नइ दे सकस, पहिली 5 रुपया ला दे। सुनत हस, हमर बबा तक भीख नइ दिस, हमर ददा तको भीख नइ दिस, अउ हमू भीख नइ देन, अउ अवइया संतान ला घलो भीख देवन नइ देन रे। त सोच बाय कने खानदानी छिछोरा हरन कहिके। छिछोरा कथे बिहा, अब एला दे जल लागही तइसे ला। 10 रुपया देबे। 10 रुपया काबर? चाय पीना हे। त चाय हा त 5 रुपया मिलथे। दूनों झन पीबो ना। अरे, ते एके झन हस रे, कहाँ दू झन आगे? ते अउ हम पीबो ना। अच्छा, मोला होटल में चाय पीना होही, त होटल के पैसा मैं नइ पटा दूं? ते मोला भीख दे, चाह बिल ल मैं पटाहूं। वाह रे भिखमंगा, अतिक अक्कल तुंहर करा कहाँ ले आइस होही रे? आगे। हैं? अतिक अक्कल तुंहर करा कहाँ ले आइस होही कथों? अरे आगे जी, आगे, आगे, का करना हे? हैं? अक्कल वाले बात हे, आगे। अक्कल आयच नइ हे तोर। अरे भीख मांगे नइ छोड़ सकत हस। अरे अतिक समझा तो, अतिक अक्कल तुंहर कर कहाँ ले आइस होही सोचथों मैं। आगे। वो आपके नो हे। अरे आपके नो हे ना। अरे नो हे कथों ता नानी टिपुर्री असन ला धर ले हस। आहा दे मोरे। हाँ, नेट में सर्च करके के ये रिंगटोन ला मंगवा हमें, समझे? का समझ सकते हैं? हेलो, कोन? अरे, ते हरस बेटा, कइसे अननोन नंबर में फोन करे हस रे? का कहे? ये का रात दिन तो सिम ऊपर सिम बदलइया रे। 8 दिन नइ हो पाय, सिम ऊपर सिम बदलत हस, कमाते छोकई कुड़ाय जात हस। हैं? ये का जियो मोरो सिम हे रे? वाह, त कहीं फोकट में टॉक टाइम देथे, कहीं कहा, जियत मरत ले खाबे रे। याद रखबे बेटा, अनपचक धरही, बाद में बिल पेलही त पता चलही। अउ ते कहाँ हस बेटा? डोंगरगांव बस स्टैंड में? मैं त यहाँ दे कबीर मठ नादिया म हों रे, मेला लगे रहिस ना, कबीर मेला साहेब मन के। वाह, बिकट मनखे सकला हे, मुड़ीच मुड़ी दिखत हे। अउ ते कतिक असन झोरे हस बेटा? बस 450 रुपया रे। हाँ, मैं ते हा 800-900 झोर डरे हों, अभी कोंटा नी किंजरा हे रे। अरे सब आय आके देत हे, जाए के जरूरत नी परत हे। अच्छा, हाँ त ठीक हे ना, सुन ना, एक काम कर ना, ते हा वो 1:30 बजे ठीक बैंक पहुंच ते हा। अरे यार, 2:30 बजथे तहन कैशियर मन नाटक करथे ना, अकाउंट क्लोज हो गया है, जमा नहीं लेंगे, अइसे कथे ना। हाँ त, ओहो, ठीक हे ना, पइसा ल जमा कर देबो, तेकर बाद जाबो। कते ढाबा म जाहूं कथस रे? आ त मैं तो तोला राजनांदगांव के बार में लेग दूहूं रे, का समझथस? आ त भाई, पइसा जमा करे के बाद जाबो, त जइसने खाबे तइसने खवाहूं, जइसने पीबे तइसने पियाहूं, देसी लेबे त अंग्रेजी रे। आ त फेर अभी बिजनेस के टाइम मोला डिस्टर्ब मत कर, बता देहूं मैं, हाँ। मैं रखत हों यार। अरे दादा रे, तुमन अति दूर पहुंच गे रे। ये ट्रेलर हे, पूरा फिल्म ला देखेच कहाँ हस ते हा। ये पूरा फिल्म तोर काय दादा? हमन हा रात कुन के खाना ल खाथन घर में, जब माई पीला सकलाथन तब। अच्छा। दिन मान के खाना फाइव स्टार होटल में भीख मांग मांग के तिमंजिला बिल्डिंग बना दे हन। वाह। लाखों रुपया हमर बैंक बैलेंस हे, तोला खरीद देबो, का समझथस? वाह रे मुर्दाल हो, सरकार कहाथे गरीबी हटाओ, गरीबी हटाओ, गरीबी हटाओ। का खाक के गरीबी हटही? केते गरीब हे, केते अमीर हे, तेकरो तो चिन्हारी नहीं हे। हाँ, भीख मांगे ल घलोक लागथे। एक बीता पेट के खातिर भीख मांगे लागथे, फेर ए भीख मंगा ल देख, फाइव स्टार होटल में खाए बर भीख मांगत हे, लाखों रुपया बैंक बैलेंस बर भीख मांगत हे। तुंहर असन मनखे मन के मुहूं ल देखे म घलोक कलंक हे रे। त कइसे कर डरन जी? काम कर। त कोन हमला काम दिही? मैं दूं काम। अउ का काम करे लागही? अरे भाई, गांव में जइसन जइसन काम हे तइसन करे लागही। कभू माटी कोड़े लागही, कभू पथरा टोरे लागही, कभू कचरा फेंके लागही, जइसन काम हे तइसन करे लागही। अउ रोजी कतिक दूहू? अरे, दूसरा मन कतको दे रे, फेर मैं ना तोला 300 रुपया रोजी दूहूं। 300 दूहू? हाँ। वइसन में जाबो ता। मान गे? मान गे। पक्का? पक्का। चल फेर। एक बात कहंव? का बात हे? एकेच कन एदे ल धरो ना। तुमन ला कुछु नहीं करना हे भाई, जो कुछ करहूं मैं करहूं, बस तुमन एल धरे धरे मोर पाछू पाछू भर किंजरना, मैं तुहूं ला 600 रुपया रोजी दूहूं। चल। वाह रे भिखमंगा बाबू, तोला तोर इज्जत के बारे में ख्याल नहीं हे, नहीं हे रे। मोला मोर इज्जत के बारे में ख्याल हे। ए कटोरा हा मोला शोभा नहीं दे, ए कटोरा तुहिच ला शोभा दिही। ए कटोरा ल धर अउ जा गली गली भीख मांगत रह। जाबो त कहत हन। जाबे? जाबो। फेर छोड़े लागही। छोड़ देबो। चल फेर। चल, एकेच कन अउ पूछों। अउ का बात के? आप मन अतिक बढ़िया बात बताए हो मोला। हाँ। का बूता करथो? अरे, हमर बूता समझाएच के रे। हम ह समझइयाच हरन, ए गांव के सरपंच हरन। का हरो? सरपंच। त आप मन तो मोरो ले बड़े भिखमंगा हरो। ए, भिखमंगा कथे भी? हम रोज के मांगत हन, तुमन 5 साल में एक घाव मांगथो, फेर मांगथो तो। हम 5 साल में एक घाव मांगथन रे, फेर ओसने काम करके देखाथन। हैं, देख, सामुदायिक भवन बना देन, हैं, तरिया ल देख, पचरी ल लगा देन, हैं, अउ गांव ल देख, सड़क ल देख, कतिक साफ सफाई हे, अतिक काम करत हन रे। अउ बाथरूम बनवाए हो? घरो घर। अउ टॉयलेट बनवाए हो? घरो घर बन गे। एकरे सेती ए डहर के सुरा मन दुबरा गे हे ते। अरे। बाकी तुमन बढ़िया हो। हाँ। काबर हे? हाँ। नेता मन ला वइसने होना चाहिए। तब जी। जनता के सेवक होना चाहिए। जरूर हे। काबर? हाँ। जे नेता मन सेवा के आड़ में, हाँ। जनता के आँखी में धुर्रा भरे, भगवान करे वो नेता के मुँह म जीते जी अतकी कीरा परे। हैं? नहीं, तुमन वइसन नहीं हो। कथे, हम वइसन नेता नो हन रे, तभे त हमला 15 साल हो गे रे। अइसे? सरपंच बना। त जाबो त वइसन में। जाबे? जाबो। चल फेर। चलो। अल्लाह के जगह ले हटेच नहीं हे, फेर अल्लाह। आदत परे हे ना जी। सुधार न मोर बाप। त धीरे धीरे सुधारही कहाथन। धीरे धीरे सुधारही कहाथन। चल।